नोर से राधा सिना बदला नहीं ना पारला हेले ई राधा जेते ओ बिल बदला नेवा इतिहास बदली जाओ कि पुराण बदली जाओ तो कहाँ पर पत्सर नबू मुई बदला नेमी तोर कन्यानो আর তার দদানো যে মোর সুন্দরাকে মারি দিয়েছে মুই তাকে কেবে বেলনা ইছারে ঝরনা এ বাবু এ এন্তা ভুল কর নাই সোর করি থা তুই দেড় শ্বশুর আর মুই তোর ভাই ঝরনা তো কল কହୁଛ ମୁଁ କିଛି ବୁଝି ପାରୁନି বুঝবার লাগে কোশিশ কর বুঝবো না তোর কনিয়াকে কই দেবো হুঁশিয়ার है कि ना मोर संगे कथा है माँ और ताके भल कि ना बुझाई देबो से कटके एने ले मुई वीर समलपुरी नने मुई समलपुरी नने मुई समलपुरी